जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज आरुग म्यूजिक यूट्यूब चैनल म नवा गाना आइस हे, जे हे तोरे मया मा संगी रे। जेला लिखे हे भरत त्रिवेदी जी ह, अउ गाए हे अनुराग शर्मा जी ह, अउ म्यूजिक भी वही मन दे हे। कोरियोग्राफर हे अजय कुमार पांडे जी ह। ये गाना ह छत्तीसगढ़ में आने वाले फिल्म जिमी कांदा से हे। ये फिल्म ह 7 अप्रैल के आप मन ल अपन नजदीकी सिनेमा घर म देखे ल मिलही, जेला प्रोड्यूस करत हे गजेंद्र श्रीवास्तव जी ह अउ डायरेक्ट करे हे अनुपम भार्गव जी ह। गाना के बात करबो त गाना के लिरिक्स अउ म्यूजिक तो बहुत ही ज्यादा अच्छा हे। गाना म जब कोनो ला पहली बार मया होथे तो वो कइसे अपन मयारू ला बताथे अउ कइसे बताथे, ये सब ला गाना के माध्यम से बहुत ही सुंदर तरीका से बताए गे हे। अउ अनुराग शर्मा जी जे ह जइसे गाना दे हे। अनुपम भार्गव जी ह, जे ह छत्तीसगढ़ के पहली सस्पेंस थ्रिलर मूवी साथी रे दे हे, वो मन ए फिल्म म ऑन स्क्रीन भी दिखत हे। त संगवारी हो, आरुग म्यूजिक यूट्यूब चैनल म जाके ए गाना ला सुनव अउ अपन क्रश ला शेयर करव। अउ आप मन ए गाना ला सीधा हमर डिस्क्रिप्शन म डले लिंक से भी जाके देख सकत हव। त संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर करव, संगे संग हमर ए चैनल ला सब्सक्राइब करव। आप मन मोला इंस्टाग्राम म भी फॉलो कर सकत हव। मोर इंस्टाग्राम आईडी के लिंक वीडियो के डिस्क्रिप्शन म डले हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।